आपने देखा है कि एक बहुत ही ज़्यादा फंकी मोटरसाइकिल पे इस टाइम जो है चंडीगढ़ से बाइक राइड निकाली गई है फॉर चंडीगढ़ अमृतसर चंडीगढ़। और हमारे साथ इस टाइम पे हैं सरगुन मेहता और गिप्पी गरेवाल जी। तो सबसे पहले तो सर एंड मैम मेनी कॉन्ग्रेचुलेशंस टू यू फॉर दिस अमेजिंग फिल्म। पहले तो मैम मैं आपसे ये पूछना चाहूँगी, मैं बहुत ज़्यादा क्यूरियस हूँ जानने के लिए इतनी गर्मी में आपने कैसे मैनेज किया बाइक राइड? बस ऐसे बैठ के बातें करते करते हवा पड़ते पड़ते हमने मैनेज कर ली। क्या रवि जी ने फिल्म देख ली एंड उनको कैसी लगी? रवि जी ने फिल्म नहीं देखी। रवि जी फिल्म हमारे साथ ही देखते थिएटर्स में और ही इज़ वेरी वेरी एक्साइटेड, ही लव्स द ट्रेलर, ही कांट वेट टू वॉच द फिल्म। सरगुण का मतलब ही होता है जो होता है सर्वगुण संपन्न। और मैम आपने जो वर्सेटाइल कैरेक्टर्स प्ले किए हैं फिल्म में उससे ये पता चलता है कि आप कितनी ज़्यादा वर्सेटाइल एक्टर हैं। तो इस फिल्म में आपका किस तरह का कैरेक्टर देखने को मिलेगा? इसमें आपको टिपिकल चंडीगढ़ की लड़की का, आज की लड़की है जी, खुद लड़का देखने चली गई अम्बरसर। ऐसे वैसे नहीं चलता, तोबा है लड़की, तोबा। थैंक यू जी, थैंक यू साਰਿਆਂ ਨੂੰ ਪਿਆਰ ਭਰੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਇਹਦਾ ਟ੍ਰੇਲਰ ਮੈਂ ਖੁਦ ਦੇਖਿਆ ਤਾਂ ਟ੍ਰੇਲਰ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਹੀ ਪਸੰਦ ਆਇਆ ਤੇ ਆਡੀਅנס ਵਿੱਚ ਵੀ ਇਸ ਟ੍ਰੇਲਰ ਦੀ ਕਾਫੀ ਮਤਲਬ ਪ੍ਰੇਜ਼ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਟ੍ਰੇਲਰ, ਇੱਕ ਕਾਮੇਡੀ ਫਿਲਮ, ਬਹੁਤ ਇੱਕ ਯੂਨੀਕ ਕਨਸੈਪਟ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਕਿਸ ਮੂਵੀ ਬਾਰੇ ਕੀ ਕਹੋਗੇ? देखो जी, आज तो बहुत मेहनत की है और मेरी पसंदीदा फिल्म है ना। मैं अगे भी काफ़ी फिल्मों से गल बोली है कि मेरी फिल्मों जो बेस्ट फिल्म लगती है बच्चे, और मैं इदा की फिल्म की नहीं। मुंडे तो कुड़ी की कहानी है, हसावांगे भी, रोमांस भी है, अच्छा रोमांटिक कॉमेडी। सो गाइस, जैसे कि आपने देखा है चंडीगढ़ अमृतसर चंडीगढ़ का ट्रेलर हो चुका है रिलीज़। तो मैम सबसे पहले मैं आपसे ये पूछना चाहूँगी, आप उसमें चंडीगढ़ की कुड़ी बनी हो एंड गिप्पी सर इज़ फ्रॉम अमृतसर। तो नॉर्मली आप चंडीगढ़ में पली बड़ी हैं, तो अगर मैं आपके चाइल्डहुड की बात करूं तो तब उस टाइम पे कौन सी ऐसी परसेप्शन रहती थी चंडीगढ़ वालों को लेके जो इस फिल्म में भी हमें देखने को मिल सकती है? कि हम में बहुत एटीट्यूड होता है। चंडीगढ़ की कुड़ियां 'ਚ बहुत एटीट्यूड ਹੁੰਦਾ, ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਲੱਗਦਾ ਸਾਡੇ 'ਚ ਬਹੁਤ ਹਵਾ ਹੈ। ਤੇ ਗਿੱਪੀ ਪੂਰੀ ਫਿਲਮ 'ਚ ਮੈਨੂੰ ਆਹੀ ਕਹਿੰਦਾ ਹਵਾ ਬਹੁਤ ਰੱਖਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ, ਹੈ ਨਾ, ਤੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੀ ਕੁੜੀਆਂ 'ਚ ਹਵਾ ਬਹੁਤ ਆ। ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਮੈਂ ਵੀ ਕੁਝ ਹੱਦ ਤੱਕ ਸਹੀ ਵੀ ਆ। अच्छा, ये तो बात हो गई जो थोड़ा बहुत डिफरेंस लगता है लोगों को चंडीगढ़ और अमृतसर वालों में। एक तो हमने डैप्याय देख लिया है ट्रेलर में, उसके अलावा आपको कौन सी कैसी चीज़ लगती है जो डिफरेंट है बहुत ज़्यादा, चाहे डायलैक्ट हो अमृतसर का या कोई भी और चीज़? ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਨਾ ਖਾਣ ਪੀਣ ਤਾਂ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਵਾਲਿਆਂ ਤੋਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸ਼ੌਕ ਆ, ਹੈ ਨਾ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਸੱਚੀ ਕਹਿ ਲਓ, ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਕੁਝ ਵੀ ਪੁੱਛ ਲਓ ਨਾ, ਜਿਵੇਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਵਾਰੀ ਵੀ ਪੁੱਛਿਆ ਕਿ ਚੌਕ ਚਬੂਤਰਾ ਕਿੱਥੇ ਆ, ਕਹਿੰਦਾ ਉਹ ਜਲੇਬੀ ਵਾਲੇ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਕੁਲਫੇ ਵਾਲੇ ਤੋਂ ਲੈ ਕੇ, ਤੇ ਹੁਣੇ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕਿੱਥੇ ਜਾਣਾ, ਕਹਿੰਦੇ ਉਹ ਢਾਬੇ ਤੋਂ ਰਾਈਟ, ਆ ਜਲੇਬੀ ਵਾਲੇ ਤੋਂ ਲੈਫਟ। ਜਿਵੇਂ ਸਾਰਾ ਮਤਲਬ ਜਿਵੇਂ ਸਾਰਾ ਸ਼ਹਿਰ ਸਿਰਫ ਖਾਣ ਪੀਣ ਦੇ ਆਸ-ਪਾਸ ਬਣਿਆ ਹੋਇਆ है। अगर कहते हैं कि कमाने के लिए लुधियाना, रहने के लिए जलंधर और खाने के लिए अमृतसर, तो अमृतसर में आपकी फेवरेट डिश कौन सी थी जो आपने पहले कभी नहीं खाई हो और आपने जब खाई तो आपने बोला यार ये तो मुझे रोज़ ला के दो आप? A1 ਦਾ कुल्फा। और आप रवि सर को कहाँ लेके जाओगे अपने साथ अमृतसर घुमाने के लिए और क्या खिलाओगे उनको? ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦੀ ਹਾਂ दरबार साहब ਤੇ खिलानी है A1 ਦਾ कुल्फा। क्या बात है। अच्छा, इस फिल्म में ऐसी कौन सी बात है जो आप व्यूअर्स को कहोगे कि उनको ज़रूर देखने जानी चाहिए और जो उन्होंने पहले कभी पंजाबी इंडस्ट्री में ऐसी चीज़ नहीं देखी होगी इस फिल्म में जो उन्हें देखने को मिलेगी? यार मैं आप एक बहुत वड्डी ऑडियंस हाँ, ਇੰਨੀਆਂ ਫਿਲਮਾਂ ਮੈਂ ਵੀ ਦੇਖਦੀ ਹਾਂ। ਮੈਨੂੰ ਹੁੰਦਾ ਕਦੇ ਕਦੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਯਾਰ ਰੀਫਰੈਸ਼ ਬਟਨ ਦੀ ਬਹੁਤ ਲੋੜ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਅਸੀਂ ਰੋਜ਼ ਕੰਮ 'ਚ ਉਲਝੇ ਹੁੰਦੇ ਆ ਤੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਹੁੰਦਾ ਯਾਰ ਕੁਝ ਆਪ ਦਾ ਕੰਮ ਛੱਡ ਕੇ ਦੂਜਿਆਂ ਦਾ ਕੰਮ ਦੇਖੀਏ। ਤੁਸੀਂ ਜਾਓ, ਫਿਲਮ ਬਹੁਤ ਲਾਈਟ ਹਾਰਟਡ ਫਿਲਮ ਹੈ ਜੀ, ਰੋਮਾਂਸ ਆ, ਇਮੋਸ਼ਨ ਆ, ਕਾਮੇਡੀ ਆ, ਹਰ ਕੁਝ ਆ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਇੰਜੋਏ ਕਰੋਗੇ ਤੇ ਆਪਦੀ ਫੈਮਿਲੀ ਨਾਲ ਬਹਿ ਕੇ ਇੰਜੋਏ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਜਾਓ ਦੇਖੋ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਅਮ੍ਰਿਤਸਰ ਚੰਡੀਗੜ੍ਹ 24 ਮਈ ਨੂੰ ਰੀਫਰੈਸ਼ ਬਟਨ ਹੈ ਤੁਹਾਡਾ, ਤੁਸੀਂ ਜਾਓਗੇ ਅੰਦਰ ਇੱਦਾਂ ਆਓਗੇ ਇੱਦਾਂ। मैम जैसे कि आपने बताया कि इस पूरे ट्रेलर में आपने एक ही ड्रेस डाल रखी है और आपने ज़्यादा कपड़े चेंज नहीं किए हैं फिल्म के अंदर भी, तो बीइंग अ गर्ल मैं आपका दर्द समझ सकती हूँ। इसके ऊपर आप क्या कहना चाहोगे, कितना पेनफुल था ये कि बहुत ज़्यादा कॉस्ट्यूम्स नहीं चेंज करना? पेनफुल नहीं था, मैं तो बहुत खुश रहनी है ਇੱਦਾਂ। ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਕਹਿ ਦੇ ਕਿ ਤੁਸੀਂ 25 ਦਿਨ ਆਹੀ ਕੱਪੜੇ ਪਾਉਣੇ, ਆਹੀ ਮੇਕਅਪ हेयर करना, मतलब ਸੈੱਟ ਆ, ਕੋਈ ਕੰਮ ਹੀ ਨਹੀਂ। मतलब ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਪਰਸਨਲੀ आई थिंक इट्स ऑल कैरेक्टर ड्रिवन ਤੇ ਸਕ੍ਰਿਪਟ ਦੀ ਰਿਕੁਆਇਰਮੈਂਟ ਸੀ, मैं कर ली, नो कोई बुरा नहीं लग गया मैंने। आपने पूरा इस फिल्म के अंदर बताया है कि एक दिन की कहानी है, उसे 3 घंटे में उतारना कितना चैलेंजिंग था? बहुत चैलेंजिंग सी जी, बिकॉज देखो ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਹੋਰ ਫਿਲਮ ਕਰਦੇ ਹੋ, ਕਹਿ ਲਓ 2 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਜਾਂ 2 ਦਿਨ ਬਾਅਦ ਜਾਂ 3 ਦਿਨ ਬਾਅਦ ਮੁੰਡੇ ਕੁੜੀ ਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਇਮੋਸ਼ਨ ਜਾਂ ਫੀਲ ਹੁੰਦਾ ਹੈ ਨਾ, ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਟਾਈਮ ਗੈਪ ਹੁੰਦਾ ਹੈ।
ਇੱਥੇ ਫਿਲਮ ਤਾਂ ਅੱਗੇ ਵੱਧ ਜਾਂਦੀ ਹੈ ਬਟ ਟਾਈਮ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹੀ ਨਿਕਲਦਾ ਹੈ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਇਮੋਸ਼ਨ ਬਹੁਤ ਸਟ੍ਰੇਨ 'ਚ ਰੱਖਣਾ ਪੈਂਦਾ ਹੈ ਕਿ ਅੱਛਾ ਇੰਨਾ ਕੋਈ ਛੱਡਣਾ ਹੈ ਇੰਨਾ ਕੋਈ ਛੱਡਣਾ ਹੈ ਤੇ ਉਹ ਆਈ ਥਿੰਕ ਵਾਸ ਅ ਵੈਰੀ ਡਿਫਿਕਲਟ ਪਾर्ट। जाते जाते मैम आपका डैप्या वाला डायलॉग हो जाए। ਤੁਸੀਂ ਅੰਬਰਸਰੀਆਂ ਨੂੰ ਇੱਕ ਲੈਂਗੁਏਜ ਤਾਂ ਠੀਕ ਤਰ੍ਹਾਂ ਬੋਲਣੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਨੌਣ ਡੈ ਪਿਆ ਸੌਣ ਡੈ ਪਿਆ ਕਰਨ ਡੈ ਪਿਆ ਡੈ ਪਿਆ ਡੈ ਪਿਆ ਡੈ ਪਿਆ। बहुत ज़्यादा अच्छा लगा मैम आपसे बात करके एंड बेस्ट विशेस हमारी पूरी टीम की तरफ से फॉर योर अपकमिंग फिल्म चंडीगढ़ अमृतसर चंडीगढ़। थैंक यू सो मच।